नमस्ते प्रणाम। आप सब देख रहल बानी भोजपुरी प्लस। त आज के ई खबर बा भोजपुरी फिल्म नोटबंदी के बारे में, जो ना कि ऑफिशियल ट्रेलर आ चुकल बा और ई वीडियो में हमनी फिल्म के रिव्यू करम। तो रिव्यू करे खातिर आप लोगन के सबसे पहले बता दी फिल्म के स्टार कास्ट के बारे में, जो ना बड़े यश कुमार मिश्रा, महेश आचार्य, मनोज टाइगर और यामिनी सिंह जैसन उम्दा कलाकार बड़े। एकरा अलावा भी बहुत ही ज़्यादा कलाकार बड़े। तो फिल्म के स्टोरी के बात करी तो फिल्म की स्टोरी जौन बा उ बा एगो ऐसन लड़का के बारे में जो कि अपन बहिन के शादी खातिर पैसा कमाए खातिर शहर जाला और ओके 3 लाख रुपए की जरूरत रहेला बहन के शादी खातिर। लेकिन शहर में जाके ओकरा सामने एगो नया दिक्कत आ जाला। उ दिक्कत ही बा कि ओके ब्रेन ट्यूमर नाम के एगो बहुत ही खतरनाक बीमारी बा, जो कि ऑपरेशन कैला से ही ठीक हुई और ऑपरेशन कितने में ही ऑपरेशन हुई 10 लाख रुपए में। तो टोटल ओके अब 13 से 14 लाख रुपए की ज़रूरत बा, जो कि हीरो के पास है लेना बा। तो इहे कहानी बा, जो कि अब हीरो और ओकर दोस्त जो कि महेश आचार्य जी बड़े, दोनों आदमी मिल के प्लान बनावेले डॉक्टर के बेटा के किडनैप करे कि किडनैप कर भी लेवेले और ओकरा बाद वो डॉक्टर से पैसा के डिमांड करेले। लेकिन जब पैसा के डिमांड होला वही समय मोदी जी जौन बाड़े अपन देश के प्रधानमंत्री, वो नोटबंदी के ऐलान कर देवेले। वो नोटबंदी के कारण उनकर ये प्लान भी फेल हो जाला। तो यही तरीका से ये पूरा कहानी जौन बा वो घूमेला और एंटरटेनमेंट के जरिए आप लोगन के बहुत ही अच्छा चीज़ दिखावल जा रहा बा। ई फिल्म में भोजपुरी फिल्म में ज़्यादा तौर पर का होला कि 3-4 गो फिल्म के मिला के एगो फिल्म बना देवल जाला। लेकिन है में कुछ नया स्टोरी आप लोगन के देखे के मिली, नोटबंदी से लेके एकरा अलावा जौन मुश्किल का होला। और सबसे जौन अच्छा बात बा कि फिल्म की स्टार कास्ट बहुत ही दमदार बा। महेश आचार्य जी के कॉमेडी आप सब जानबे करेनी, यश कुमार जी एक्टिंग बहुत ही दमदार करे रहे, मनोज टाइगर जी ता महान हस्ती बाड़े, उनका बारे में के न जाने ला। भोजपुरी इंडस्ट्री के हिंदी में भी वो काम कर चुकल बाड़े। एकरा अलावा जोन सबसे घटिया काम लागल बा उ लागल बा ट्रेलर एडिटिंग करे वाला के, जो कि ट्रेलर में ही लगभग पूरा स्टोरी दिखा दिले बा। 4 मिनट से भी ज़्यादा समय की ट्रेलर बा, जो कि वर्ल्ड वाइड पर रिलीज होल बा और ट्रेलर में ही आप लोगन के पूरा स्टोरी पता चल जाई। तो फिल्म देखला में उतना मज़ा ना आवेला। अगर ट्रेलर थोड़ा छोटा रहित और स्टोरी थोड़ा हाइड करके रखल जाइत तब थोड़ा ज़्यादा मज़ा आइत। बाकी आप लोगन के ट्रेलर कैसा लागल कमेंट बॉक्स में ज़रूर बताएं। हम मिलम आप लोगन के एगो नया वीडियो में नया खबर के साथ। तब तक खातिर चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन दबा दी और वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दी। जय भोजपुरी, प्रणाम।